किसान मन के कर्ज माफी ले उत्साहित होके राज्य सरकार द्वारा ये दिनों कृषक ऋण माफी तिहार के आयोजन छत्तीसगढ़ के सबो जिला म आयोजित करे जाथे। यही कड़ी म तिल्दा नेवरा ब्लॉक के ग्राम मढ़ी के प्राथमिक कृषि साख सहकारी समिति म घलो ये कार्यक्रम के आयोजन बिहनिया 10 बजे से दोपहर 2 बजे तक आयोजित करे गइस, जेमा ये समिति के अंतर्गत अवैया 670 किसान मन के लगभग 3 करोड़ 22 लाख से भी ज्यादा राशि के ऋण माफ करे गए हे। संगे संग किसान मन ला ऋण माफी प्रमाण पत्र अउ एटीएम के वितरण घलो करे गइस। ये मौका म सहकारिता विभाग, पशुपालन विभाग, कृषि विभाग, उद्यानिकी विभाग सहित विभिन्न विभाग के अधिकारी, कर्मचारी, संचालक मंडल के सबो सदस्य, जनप्रतिनिधि, आसपास गांव के सरपंच, उपसरपंच उपस्थित रहिन। कार्यक्रम के दौरान विभिन्न विभाग ले आए अधिकारी मन के द्वारा उपस्थित किसान मन ला शासन के विभिन्न जन कल्याणकारी योजना मन के बारे म विस्तृत जानकारी दे गई। त उहें कार्यक्रम के अंत म सोसाइटी परिसर म उपस्थित अधिकारी, कर्मचारी मन के द्वारा विभिन्न प्रकार के पौधा के रोपण घलो करे गइस अउ ओकर देख रेख अउ सुरक्षा के संकल्प लिए गइस। समस्त किसानों के साथ आज जो ये कार्यक्रम आयोजित हुआ, इसमें विभिन्न विभागों के अधिकारी कर्मचारी भी उपस्थित थे, जैसे कि सहकारिता विभाग, पशुपालन विभाग, कृषि विभाग एवं उद्यानिकी सहित बैंक एवं समिति के भी अधिकारी कर्मचारी उपस्थित थे, जिसमें उन्हें शासन की विभिन्न जन कल्याणकारी योजनाओं का भी जानकारी देते हुए उन्हें अवगत कराया गया। और साथ में आज लगभग 80 पौधों का भी शासन के निर्देशानुसार हमारे समिति प्रांगण में वृक्षारोपण का भी कार्यक्रम आयोजित किया गया।